दिछय करतनी तो कोई ना कोई से भोजपुरी के क्षतिग्रस्त करतनी। वो गायक नया नया लड़का बा, बढ़िया बढ़िया गीत के न्यू से मिल गई बा, स्टूडियो में गावे खातिर आइल बा, हमारा सुना गई गीत उ का जने कोई उनको रिकॉर्डिंग होके तो आई तल हम टॉप देने को स्टार के दे दियानी उ मरलस एक दिन अगला दिन यूट्यूब पर चढ़ गई लड़का देखलस सब तो गीतकार महोदय के पैसा दिहलस, दिन भर में 30 साली गोड़ लगलस, म्यूजिक वाला के दिहलस, वीडियो वाला के दिहलस, पोस्टर बनवलस, रिलीज करल, कहिया दलो करावे में टाइम लगी, पैसा ओकर मोह लागे तल कोनो स्टार के मुंह से खूब चुनाए लागल। अब उठता तो खूब खींच निकालता तो गायक गीतकार मिलके दम भर गाड़ी देता, गाड़ी देके का करबो मैं ट्रैक्टर ओकर गाना बजे तब तहार के सुने जल बाकी हमरे हो कुटस करे साला तोरा चलते हमनी के आदमी काहे गाड़ी सुनी जाए। और ईरान के जिन कोनो जना बोल जन राजपूतान पर तो मैं राजपूतान के कहे गाड़ी दी उहे बिरदरिया ऐसे चूंकि उन्हें से दिल बढ़ते नहीं ले हिरान पर लुदी है तो हिराने मिल के पटक के कूरो के तोरे चलते हमने के पर अधिकतम फोकस करब एगो ये बात पर कि अपना अपना समाज में जतना उदंड बने उनका के उहे समाज में मिल के साजी दे वो अपना मने अपनी दुकानदारी बंद कर दिलो ना तो मोह अपन फोकट के जौन है गाड़ी गलो चलत नु इचे अपन चेहरा चमकावे खातिर। स्टार्ट करो। नमस्कार, हम बानी दिलीप दीवाना युवा कवि रउआ देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी बिहार राज्य के बक्सर जिला में मिल्की चौसा प्रखंड में और हमारे साथ है बानी गीतकार पंकज बसोदरी जी। यहाँ से तमाम बातचीत हुई ये भोजपुरी माई भाषा के ऊपर और इस समाज में जौन भोजपुरी के ऊपर जे अच्छा गीत गाओ तो के लोग प्रमोट नहीं करती यहाँ के मानल बाकी जे अच्छा गीत होता ओके लोग कम देखता, जे खराब गीत गाओ तो लोग ज़्यादा देखता। यही बात पर हमने के विशेष चर्चा करम सन। सबसे पहले तो हमारे भोजपुरिया माटी के लाल की तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत बराऊ। हम आभार व्यक्त करते हैं राउर खास करके कि अपना कुशीनगर क्षेत्र से अपन बहुकीमती समय निकाल के और बक्सर जिला के माटी में भोजपुरी के असली सुगंध लेवे खातिर जब पधरले बने हमारा पूरा बक्सर जिला ये क्षेत्र के तरफ से भोजपुरिया समाज के तरफ से कोटि सा आभार हार्दिक अभिनंदन बा। होली के अग्रिम शुभकामना ढेरे बधाई बा। जी बिल्कुल, बहुत बहुत शुक्रिया। सवाल ये रही कि जे बढ़िया गीत गाता समाज ओकरा के अनदेखा करता आ जे खराब गीत गाता ओकरा के काहे लोग प्रमोट करता ई पर हम चर्चा करब का कारण का तो सरकार ही करते ही अपन अपन नजरिया बा। जी एगो दौर रहे कि भोजपुरी के भीष्म कहे वाला आदरणीय श्री भरत शर्मा जी के किस्म किस्म के गाना मत रहे हमके साड़ी चाहिए, एक दिन साड़ी रतिये जगले में बीतती राजा जी हैं जी बगिया में जब रजनीगंधा फुलाइल बसवरिया के पिछवा चांद आ गई तोहर याद आ गई खूब ललकार के लोग बजावत रहे, लोगन के अच्छा लागत रहे सुनत रहे। तो वो दौर रहे, वो तरीका के वेशभूषा पहनावा रहे, वो चाहे वो तरीका के कल्चर रहे, लोगन के सोच रहे, जैसन गाना आवत रहे वैसन लोग सुनत रहे ओकरा के बढ़ावा देते रहे। आज के हर कुछ दौर बदल गई बा मोटा मोटी जी रुआ देखे से कोनो अनभिज्ञ नहीं ना समाज में खाना गाना रहन सहन बात व्यवहार चाल चलन सब कुछ बदल गई बा। हमरा बुझाता कि वही हिसाब से एकरो के देखल जा रहल बा आ बढ़िया गीत के प्रमोट नइखे कइल जात आ खराबे गीत के प्रमोट ज़्यादा कइल जाता, समाज ज़्यादा सुनता ई रउआ सबके नज़र में। जी तो हम कोनो टीका टिप्पणी करे के हमार कोनो तो समाज के लोग संदेश दे सके अधिकार कोनो नैतिक नहीं बनत कि हम पे कोनो टीका टिप्पणी करी कि काहे समाज नहीं सुनत आ समाज, लेकिन कलाकार के मजबूरी बा कि जो समाज सुनता ओकरे के परोसता। आ जदि रुआ सबके अच्छा बुरा के नाप तोल करे खातिर मनसा बनौले बनी तो बहुत बढ़िया बा। अच्छा के रुआ सब प्रमोट करी अपना चैनल के माध्यम से जी। आ यह चैनल के माध्यम से सब जितना देखे वाला जितना भोजपुरी भाषा भोजपुरी लोक संगीत संस्कृति से प्रेम करे वाला बनी सबका से हम हाथ जोड़ के आग्रह करो कि जदि रुआ सब कहतनी कि का अच्छा हो का बुरा हो अच्छा के समर्थन यदि करो तो निश्चित रूप से गायक गीतकार केहू बढ़िया बढ़िया लिखी आ बढ़िया बढ़िया समाज के संदेश सुने के मिली। लेकिन देखब सुनब बढ़िया ना खाली झूठो के एगो डंडी लेके बैठ गए बनी नापे तोले खातिर कि फलाना बड़ी खराब गावता फलाना बड़ी खराब गावता तो निमनका के 3 महीना में 3000 व्यूअर आ खराबका के दिन भर में 3 मिलियन तो मैंने बात समझो तनी नो जी जी खाली काला सना को लागू करे पड़े ना ना समाज जौना दिशा में बही देखिए समाज जानता है बात के कि कलाकार समाज के आईना होला
जी। तो कलाकार उहे नु करी आईना मैंने का होला ना रोक के का करेला अरे बाएं हेट के पीछे के चीज तो कोनो देखावेला ना सामने वाला देखा रुआ कितना सुघर बनी देखिली जी सामने तारा और सामाजिक व्यवस्था कैसन बा एकरा के देखिली जी तो एकर जिम्मेदार खाली गायक के गीतकार बा ना हैं समाज भी बा हमनी के तो मैंने कोशिश हम आज देखी हम इहो कहता नहीं कि केहू गायक या केहू गीतकार के हम खराब लिखल लगावल हम कहबे ना करिला जी सबकर अपन अपन शब्द परोसे के क्षमता बा ओकर के पीरो के गीत बनावे के अलग अलग क्षमता बा बढ़िया बढ़िया मैटर उठावे के रखे के समाज में अपन अपन नजरिया बा तरीका बा विद्वता बा क्षमता बा सब अपना अपना हिसाब से करत हमके कोई गलती ना कहिला आ एगो बात जान जाई हर तरह के श्रोता समाज में बाणे भोजपुरी में जौन अच्छा बाउर बा चाहे दुनिया में अच्छा बाउर बा कोनो चीज़ के तो हमेशा रहल बा हमेशा रही यदि बेकार नहीं खे तो खराब के माने का बा बताई अरे बढ़िया के का पैमाना बा जी जब बुरा बा तबे ना अच्छाई के कहीं अच्छाई पहचान बा दोनों संग बुराई भी आ तो अच्छाई के पहचान बा सुख बा तो दुख भी बा दुख बा तो सुख के अनुभूति बा आ जी। सुख बा तो दुख के अनुभूति बा ई दोनों में से एगो एक दूसरा के पूरक बा जी। तो इस समाज से केहू भले अपन प्रवचन दे लेता केहू लेकिन ई हटे मान के नहीं सरकार जतना बा मोटा मोटी यही में कबो तनी कुछ ज़्यादा हो जाला आ कुछ कम हो जाला लेकिन ई अक्सर हमेशा रहल बा हमेशा रही हम ही नहीं कहत कि खराब का रहो जी निमन के रहो तो निमन का समाज सुने चालू कर दे बढ़िया से बढ़िया गीत जतना होता हर कलाकार बढ़िया अभी भी वाले बता दी हम हमारा एक अनुभव बा कि 100 गो में 90 गो गीत बढ़िया होता बाकी 90 गो के केहू सुनते नहीं खे 200 गो के सुनता का बुझे एकदम एक सही बात कहते तो सुनत तो करके मने काहे बुरा कहल जाई मान ली कि जे बहुत ज़्यादा हिट बा बबुआ जौन कलाकार बहुत दिन रात बाजते बा तो खराब कैसे कह देबो ना हैं? ट्रेंडिंग में भी चलता तो पीएम सीएम डीएम नायक विधायक जनमानस बनावेला पब्लिक बनावेली जेकरा के लोग लाइक करता उहे बढ़िया बा जी का जीते हैं कि बहुत बढ़िया विधायक जी हैं 1 रुपया कमीशन कहीं ना लिहिला बाकी हार गई 25,000 ले तो वो वहाँ के कौना काम के बनी सही बात आ बहुत फ्रॉड हो 20 तरह के ओकरा पर बुरा थंबनेल लगौले जाता नहीं आए आ 50-60 हज़ार लोग जीतता तो ओकरे तो के 10 आदमी के घूम घूम के ओकरा खराब कहला ना हो जाई ना 50,000 ले जीतत तो ओकरा मत मिलता तब नो जी। तो कहीं ना कहीं ओकरा में बा तो भाषा पे एगो लाइन रुआ के बोलत तनी हमारा उम्मीद बा जे हर जगह ना सुने के मिली जी असली शुद्ध भोजपुरी लोकगीत जवन ह उ कबो गांदा ना रहे ना आजुओ गांदा बा आ जवना के रुआ गांदा मानत तनी भोजपुरी है ना हो बात खत्म एक लाइन इन द सेंस हम अपने कलाकार लोग ले कहो गीतकार ले गायक ले कि बहुत कोनो नया कलाकार बहुत नया लड़का कोनो जोड़ जोड़ के 2 शब्द लाइन खूब एगो मुखड़ा अंतरा खूब निमन बनवलस जी आ तले हमारा भेरी आयल जी कि हे भाई गुरुजी रुआ तो बहुत पुरान बानी रुआ सब 100 गो गायक बाणे चेला एगो हमारे गीतिया गवा ना दी तो हम देख लेनी कि कहीं जे बढ़िया लिख दिले बा ठीक बाबू गवा दे आ लड़का अपन देह बना के टाइट बाकी हमारे भोजपुरी हम गीत दे दिल बहुत बढ़िया गाना बसदरी जी कहलन कि बहुत बढ़िया गीत बिया तार समाज में बाजी बड़ा बढ़िया ठीक नो लेकिन तले तो पता लगता कि हम उठा के दे देनी के करा के कोनो बढ़िया स्टार के आजकल इंडस्ट्री में वो लड़का वो अब देखिए भी हम हो रहल बानी कि कहत हम अपन बात कहत नहीं जी। हम केहू पर टिप्पणी टिप्पणी ना करिले उठा के गीत हम लेके अपना माध्यम से केहू के दे देनी ना में हमार हो गइल वो लड़का के आत्मा में जो ना ही उठी वो कबहू हमारा के छोड़ी ना कहीं से ओकर खाता ना हमारा भरे के पड़ी आ वो लड़का के मनोबल टूटी तो कहीं ना कहीं भोजपुरी के मनोबल टूटी वो लड़का घरे बैठ जाई तो वो लड़का के हम खत्म करतनी यदि क्षय करतनी तो कहीं ना कहीं से भोजपुरी के क्षतिग्रस्त करतनी वो गायक नया नया लड़का बा बढ़िया बढ़िया गीत के न्यूज़ से मिल गई बा स्टूडियो में गावे खातिर आइल बा हमारा सुना गइल गीत उ का जने कहिए उनको रिकॉर्डिंग होकर आई तल हम टॉप जने को स्टार के दे दियानी उ मरलस एके दिन में मैं गाय के मिक्स फिक्स करके अगला दिन यूट्यूब पर चढ़ गई लड़का देखल सब तो गीतकार महोदय के पैसा दिहलस दिन भर में 30 साली गोड़ लगलस म्यूजिक वाला के दिहलस वीडियो वाला के दिहलस पोस्टर बनवलस रिलीज करल कहिए दिलो करा में टाइम लगी पैसा ओकर मोह लगे तल कोनो स्टार के मुँह से खूब चुनाए लगल अब उठता तो माई बहिनिया खूब आना दून खूब खींच निकालता तो गायक गीतकार मिल के दम भर गाड़ी देता गाड़ी देके का करबो माइक में ट्रैक्टर ओकर गाना बजता तो तहार के सुने जल बाकी हमरे हो तार कहला में कुछ अब तो ई काम मत होखे। आ दूसरा चीज़ कि हम राजपूत हैं पंकज बसुधरी जी हम बिरादरी से राजपूत हैं तो हम उठता नहीं कोनो गाड़ी या शब्द दे देनी कोनो
अदर बिरादरी के, कोईरान के, पंडित जी के, भूमिहार के, ईरान के ऊपर कोनो ओकरा के जाति के शर्मसार करे खातिर, रिश्ता के शर्मसार करे खातिर कुछ हम दे देनी उल्टा बयान आ तले पता लगता कि उ समाज हमारा मय समाज के राजपूत पूरा राजपूतन के गाड़ी देवे शुरू कैलस, देवे करी। हम यदि केहू के गाड़ी देतनी तो हमरो गाड़ी सुने के बा, उ मय बिरादरी मिल के हमारा बिरादरी के गाड़ी दी, तो हमार बिरादरी हमारे चलते यदि गाड़ी सुनतिया तब हमारे बिरादरी के लोग काहे ना पटक के पहले हमारे के दम भर कुटस। पहले जौन बिरादरी के हम शर्मसार कइले बनी उ हमारा के मय समझ के काहे के गाड़ी दी, हमारे बिरादरी के लोग दम भर कुटस करे। साला तोरा चलते हमनी के मय आदमी काहे गाड़ी सुनी जाए। और ईरान के जिन कोनो जना बोल जाने राजपूतान पर तो मैं राजपूतान के काहे गाड़ी दी, उहे बिरादरी ऐसे चूंकि उन्हें से दिल बढ़ते नहीं ले ईरान पर लुदी है तो ईराने मिल के पटक के कूरो के तोरे चलते हमने के समझकारी काहे सुनी। दू चीज पर अधिकतम फोकस करब, एगो यह बात पर कि अपना समाज में जतना उदंड बने उनका के उहे समाज में मिल के साजी दे, वो अपना मने अपनी दुकानदारी बंद कर दिलो ना तो मोय अपन फोकट के जौन है गाड़ी गलो चलत नु इचे अपन चेहरा चमकावे खातिर चलत। उ भोजपुरी बचावे वाला हो खसलो। अच्छा है मैंने कौन कौन जतियान स्टार बालो, राजपूतान स्टार, हिरान स्टार, भूमिहार स्टार, कोईरान स्टार, जतना पासवान स्टार बालो ई मय जाना आ प्लस भोजपुरी बचल मय जाना दुकानदारी खोल बालो अपन ठीक नो। तो ई दुकानदारी बन होखो सलील के पैमाना तो समाज भी भाई हमनी के काम जानता नहीं जाए। जौन समाज ढेर सुनता तो बेचाता, जौन बेचाता तो गवाता न तो काले लोग बंद कर देता, लोग लगे गावे लगे बिरह के लगे है तन में तो अपना मन लोग गावे लगे हैं। लेकिन जौन दौर चलता ओकर मुताबिक जौन हो रहा बा ओकर हमार टीका टिप्पणी नहीं, जनता ओकर निर्णय करी। हमारा जौन कलाकार लोग के सलाह देवे के बा आ जौन जातीय कार्ड खेल के अपना के चलो हमारे हम कोई कुशवाहा होई तब मोय लोग के गाड़ी देवे लगब तो कम से कम हमार कुशवाहा जतिया हमरा के सुनी नु आ मोय कुरान सुन लिए तो हम स्टार